चार मानवी जा रहा था कमाबा खाबा अठे। तो कमाबा खाबा चल्या गा, जणा साहब वो गांव से काफी दूर चल्या गा, वो 5, 7, 10 कोस चल्या गा, समझ लो। 5-10 कोस चल्या गा, जणा ऊं गांव का मायने बड़्या, जणा वा गांव कांई सो छो, गांव का नाम तो सब जगह ही मिलेगा थाने। अब बिना गांव, बिना नाम का बिना कांई सा गांव में जा सको। तो गांव को नाम छो अड़जेड़ी। के समझा? गांव को नाम छो अड़जेड़ी। सो वो चारों का चारों मानवी अड़जेड़ी गांव का मां कर चल्या गा। तो गांव को बीच में छो कुओ, और कुआ का माळे पनघट छो, सो सारा गांव की पाणी कुआ माळे भरबो करे छो। जणा कुआ के सारे बगल का मायने एक आसार छो, सो आसार का माळे वे चारों का चारों बैठ गा। वो क्यों बैठ गा कि वो कमाबा खाबा जा रहा था। कमाबा खाबा जा रहा था, जणा वां कने चारवां कने 100-100 रुपया जेब में छा। जणा यार बोल्या, भाई 100-100 रुपया छे, याने कहीं दे चालांगा ना तो आपां वापसी में आके ना ले ल्यांगा। बोल्या, हाँ ठीक है। पूरा ही गांव की बीरबानी पाणी भर भर चली गई, पण कहीं नी दिया, आ कोनी चाले, कहीं नी दिया भाई, क्यों पैसा। एक बीरबानी आई सबसे लास्ट में, जो कुआ माळे कोई कोना, बस वा एक ही बीरबानी आई लास्ट में पाणी भरबा ने। सो वा पाणी भर कनार कुआ माळे वा चालबा लागी, जणा चारों का चारों कने जार खड़ा होगा। ए बोले, भाई बात सुण। कहे, जी बोलो। कहे, म्हे छा देख गैला चालता मुसाफर, और म्हे जा रहा था कमाबा खाबा। तो गबड़ी कहे, म्हारे कने चारवां कने 100-100 रुपया छे, तो ये 400 रुपया तू तेरे कने धर ले। तो म्हे पतो ना महीना में आवां, 1.5 महीना में आवां, 2 महीना में आवां, म्हाने पाछे तू ये पैसा दे दीजे। बोली, ल्याओ जी। सो चारों का चारों 100-100 रुपया उन्हें दे दी छे, वा पैसा ने लेर वा धर जेब में और पाणी की मटकी और बाल्टी ने लेर वा अपना मचक दी। अब वां मानव्यां को या तो हाथ कोना, भाई कांई के तो छे, के तेरो नाम छे और कैड़े तेरा घर छे, किमे भी कोनी बूझा ना वे, साफ पेटा का छे वे। अब साहब सीधी जार आली गळियां में घूम कनार वा घरां चली गई। अब वो चारों का चारों साहब ऊंडा से चाल रही छे। चल्या गा साहब, वो कमाबा खाबा चल्या गा। अब कमाबा खाबा चल्या गा, जणा वो साहब महीना 2 महीना में वो कहते बेचारा बावड़िया। बावड़िया जिंदा जाए, वो पैसा दिया जाए, 2 महीना में बावड़िया वापस जणा ऊंडे जार हूँ, आसार माळे बैठ गा। भाई शाम की टाइम। अब साहब कुआ माळे पनघट माळे तो पाणी भरे, तो साहब अब वह पाणी भरबा आली आ बाध्यो रे। अब वह यां देखे घूंघटा, वह बैठा बैठा आदमी कि यार या वा भी कोना, यार या वा भी कोना, वा भी कोना। अब बोलो कांई कने पैसा मांग ली भाई, कोना मांगी। पर वह भी सबर कर बैठ गा बोल बाला। तो सारा कुआ का माळे पूरी बीरबानी पाणी भर चली गई। जणा वा एक बीरबानी लास्ट में आई पाणी भरबा ने। बोले, यार, अब आइया ही दिया था जंदाड़े पैसा, की एक बीरबानी लास्ट में आई छे ना, उन दिया था पैसा है ना? कहे, हाँ। कहे, यार, या लास्ट में आई छे, देख, आई कने मांगर तो देखां, अब के ढंग से। सो बीरबानी ने जार बोल्या। अब साहब वा पाणी भर कनार वा जाबा लागी। जणा वा चारों का चारों मानवी, क्यों जाणा साहब तो पैसा देर का था उन्हें। अब आ उया भी वां को मनवारी कोन दे, यार कदे और कोई सी ना होवे। पण वो भी करड़ो कर कनार मन ने गया हूँ कने। एक जब भाई म्हे आज से तूने 2 महीना पहले पैसा देर का जगह 400 रुपया। तो बोल्यो म्हाने, म्हे कमार आगा, म्हे म्हारे गांव ने जावांगा, तो बोल्यो वो 400 रुपया म्हाने दे देगी। जणा वा देकर बोल्यो, जी थारा पैसा तैयार धर्या जी, ले जाओ कद भी। तो बोल्यो, दे दे। बोल्यो, थाने एक ने पैसा मिलेगा पहले। कस्से के मिलेगा भाई? पत्थर पर फूल छड़ जाए जणा लीन जाजो थे। पत्थर पर फूल छड़े जणा लीन जाजो थे। कछ भाई मूं कस्से की देगी है? कछ काठ की घोड़ी लगाम सारे जणा थे लीन जाजो। तीसरो बोल्यो, भाई मूं ने? कछ आधी जनता सोवे अर आधी जागे जणा थे लीन जाजो। चौथो बोल्यो, कछ भाई मूं ने? कछ नगरी को राजा मरेगो और सुबेरे दूसरो गद्दी माळो बैठेगो जणा थे लीन जाजो। अब वां का तो साहब वां चक्कर पड़ गो, क्यों गांव वाली जेड़ी छो वा। अतरी खाए किनार और अपनी टाइट माळा धर मटकी ने, हाथ में ले बाल्टी ने वा पार। हाँ, वो चारों का चारों देखा आपसरी मूंडा कानी कि यार वा आई छी र वा जाणे आपां ने के खायगी यार, कीं समझ में ही कोना आवे। सो बाजार में ढोल लेबा वाळा की नाई। जणा एक आदमी बोल्यो कि जरा भाई, कयां कड़ा का जो कुण छो थे? कांई ढोल रहे तू यां? कहे, यार, यां छे, कड़े जावां रे, कहे, बात सुणो। के? कहे, या गांव छे अळजेड़ी। अरे गांव का मायने थाने एक घर मिलेगो सुलझेड़ी को। उस सुलझेड़ी का घर चल जाओगा तो तम सुलझ जाओगा, नहीं गांव में अळजगा तो अळजेगा। कहे यार, उको घर कड़े छे? कहे, ऊं तो दुनिया जाणे छे यार। कहे, भाई, म्हे तो देखो ओपरा गांव का छां, म्हाने कीं ठा ही कोनी कड़ी सी उनका घर छे। तो कोई 5-7 वर्ष को टाबर छो, सो उन्हें बोल्या, अरे लाला, आइंडिया बेटा। के कहो बाबा? भाई, तू सुलझेड़ी का घर जाणे छे? कहे, हाँ। कहे, यार, म्हाने उका घर घाल आओगो? कहे, ओ, घाल आऊंगो। के देगो बाबा? कहे, यार, तूने एक गुड़ दे द्यांगा, गुड़ दे द्यांगा तूने खाबा ताईं। कतरोक देगो बाबा? अरे तूने घणो सारो दे द्यांगा यार। ठीक छे, कहे बाबा। चलेगो साहब छोरो लेकर नार चारों मानव्यां। जाकर नार उंडे बैठगा, बैठकर कहे बाबा ये घर छे, कहे बात ठीक छे। ले बेटा कहे, अरे कहे एक दुकान छी बगल में उंडे, ले कहे टाबर ने तो गुड़ की कांकरी दो आजो, चले जाए तो। सो साहब 4 आना को गुड़ ले लिया दुकान वाले, अतरो सारो गुड़ आयो। कहे ले बेटा, ले जा। कहे कोन ल्यूं। कहे क्यों? कहे घणो सारो ल्यूंगो। अरे लाइन यार, 8 आना को दुआ दे तू। 8 आना को साहब सेर पको गुड़ा को। ले बेटा ले जा, कहे अब ले जा, घणो सारो को। कहे कोन ल्यूं, घणो सारो ल्यूंगो। कहे यार, अबे तेरा से आधा किलो भी कोन खाया जा, तू के लेगो भाई, इस बाबा ने 1 किलो गुड़ तुलवा दियो। कहे कोन ल्यूं, घणो सारो ल्यूंगो। चारों का चारों चक्कर में पड़गा। क्या घणो सारो के हो बेटी को काड़। जणा एक ने झाळ आई, बोल्यो रे, एक काम करो, क्या बहस करो, चलो 1 रुपयो तो लागोगो अपणू, 5 किलो गुड़ तुलवा लियो। 5 किलो गुड़ तुलवा लियो, छोरा ने दे दियो। कहे ले यार, अब तुम्हारो पेंडो छोड़ यार भाई, कहे म्हाने घाल दियो, कोई बात नहीं, गुड़ दे रहा तो मैं ले जा बेटा। कहे कोन ल्यूं 5 किलो, घणो सारो ल्यूंगो। चारों का चारों हाथ जोड़ो, छोरे ने के कहे, बेटा तू बैठ जा, अभी वो बाबो आ जाए, कई सोचे वा। वाई करोगो तेरो फैसलो भाई, म्हारा से तो तेरो फैसलो कोना हुआ। अरे मेरा धणी, तूने पाव गुड़ से लेकर ना 5 किलो गुड़ तूने देबा का लाग रहा, तो फिर कोन ल्यूं, घणो सारो ल्यूंगो। वो छोरा ने उनका कने बैठा लियो। और अब वो छोरी बिथण लाग रही थी कहीं की, वो सुलझेड़ी की। उनकी माँ तो गयोड़ी थी दूध बेचबा और वा गयोड़ो तो छानी बांधबा। देखो थाने खुली बात को। अब आ छोरी साहब आ दाल रांध री। जरा वो छोरी ने बोल्यो कि बेटा, तेरो बाप कड़े गयो तो बेटा? कहे अमर को पानी थामबा। वो चक्कर में पड़गा। कहे यार, अतरो कतरोक बड़ो आदमी छे जो अमर को पानी थामबा गयो छे। के लिए गयो छे मोड़ो थामबा डबा है? कहे बेटा, तेरी माँ कड़े गई छे? कहे माँ गई छे, आवेगी जणा तो मेरी माँ कोना आवे, और नहीं आवेगी जणा मेरी माँ आ जाएगी। वो फेर चक्कर में पड़गा कि यार, कि माँ गई छे, आवेगी जणा तो कोना आवे और नहीं आवेगी जणा आ जाएगी। यार, म्हारे तो इनकी भी समझ में कोना बैठ रही। चल बेटा का जवाब तो तू चल, कोई बात ना, पर तू मने या बता बे, एक चीज तू के रांध री छे? कहे बाबा, माँ बाप बेटी सीज री छे। वह और भी चक्कर में पड़गा। वह और भी चक्कर में पड़गा कि यार, एक गांव में म्हारे कोई भाषा ही समझ में कोना आवे, वह यहाँ तो वो पैसा दे रहा है चा, तो वह पता नहीं म्हाने के के कह दी म्हारा, वह भी समझ में कोना बैठा। ये एक छोरो छे, या म्हारी छाती का माल देख बेटी जो काड़ की खाई रही छे। और भाया, तू जो शब्द बोल रही छे, म्हारा वह भी पल्ले कोना पड़्या छे, क्या झूठ बोलां मैं तो। कहे बाबा, और तू बैठ जाओ, उक्खो तो लियो भरे, उक्खो छोरी भर दी नहीं, कहे तो उक्खो पीबा लग जाओ, अभी आबा आलो ही छे, कहे मेरो काको। सो साहब हाथ में तो ल्यायो सुयो और हाथ में थप्पी ल्यायो, क्यों छान बांधवा तो कोई हो जो। दम द्या कहे राम राम सा जी, कहे राम राम जी, सुलझेड़ी जी राम राम जी, सुलझेड़ी जी राम राम जी, राम राम होगी। बैठगा साहब। सुनाओ तो साहब, बोले कौन सो गांव, कड़े जाया या कयां मने याद करया? बोले जी आपां करांगा चाय देर तक बात, पण पहले तो टाबर ने सुलझा दो। क्यों? कि म्हे थारा घर बूझ बाड़े टाबर ने बाजार में से ल्याया छां। ये बोल्यो, के देगो बेटा? तने गुड़ द्यांगा, कतरो देगो? घणो सारो द्यांगा। अब साहब वो पाव गुड़ से लेकर ना, म्हे 5 किलो गुड़ धर राख्यो छे, आया कहते मैं तो घणो सारो ल्यूंगा। साहब या घणो सारो कतरो छे? साहब आई को फैसलो करो पहले तो। छोरा रे, सो एक हाथ में तो 50 ग्राम की डली ले ली सुलझेड़ी, और एक हाथ में 100 ग्राम की डली ले ली गुड़ की। भाग्या रे भाग्या, कांई सोचो कणू? तो 50 ग्राम की छोड़ दियो और 100 ग्राम की ठा र भाग छूट्यो। कच लियो जी थारा गुड़ ने धरो साहब, लेगो छोरो तो। करम के थप्पी दी, अरे बेटी का काट, तूने 5 किलो गुड़ दे रिया छा ना, और वो ओडे कांकरी ले भाग छूट्यो। कच जी पटेल जी, म्हाने एक बात बताओ, थे थारो नाम सुलझेड़ी जी। कच के? कि म्हे बाई ने बूझां था कि थारो पिताजी कड़े गयो, जो अम्बर को पाणी थामबा गयो। कच जी छोरी सही कह री, गलत कोनी कह री। मैं छानी बांधवा गयोड़ो छो, कच साहब। तो कच थारी बाई आया भी कह सके जी छानी बांधवा गयो छो। कच जी वा खाबा कोई फर्क हो। फेर म्हे या बूझा, भाई तेरी माँ कड़ी गई? कच आवेगी जना तो कोनी आवे, और नहीं आवेगी जना आ जाएगी। अजी बोले, वा छोरी सही कह री छे। के कही छे साहब? बोल्यो, जमुना जी के पार गई छे दूध बेचबा। अब जमुना जी थोड़ी तेज आ जाएगी जना तो बताओ पाणी मांकर कड़ी कराओगी, और जमुना जी तो एक ढीली होगी, कम रहेगो पाणी में जना स्वागत आ जाएगी। बोले, साहब या बात भी थारी ठीक। बोले, म्हे बाई ने बूझा, बेटा तू के रांध री छे बेगची में? कच माँ बळे और बेटी सीजे। कच जी सही कह री छे, गलत थोड़ी कच। कच जी कोनी समझ में आई म्हारे तो कच। अजी कच आरेड़ की दाल छे, वा रंध री छे कच। जो आरेड़ की जो लकड़ी छे ना, वो तो चूल्हा में बळ री छे, और जो आरेड़ की जो दाल छे, वा बेगची में रंध री छे। जना वे दिमाग लगाया, कच यार वास्तव में या तो गांव वाली जेड़ी छे, मैं तो कोई समझ वालो ही समझो। चलो जी, कच थारा घर की बात भी म्हारे समझ में आगी कच। तो बोलो साहब, कच अब के कचा? कच म्हे कमाबा गया था 2 महीना पहले आज से। और साहब थारी चौपाड़ का मायने कुओ छो, और कुआ माळ साहब एक बैरबानी ने पैसा देर चल्या गा। वापसी में आया जना मने वा की वा ई बैरबानी मिलगी। मैं उकन पैसा मांगे जना वा पता छे म्हाने के कही? कच जी के कही छे? कच एक तो लीन जाजो पत्थर पर फूल चढ़े जना लीन जाजो। दूसरा ने बोली काठ की घोड़ी लगाम सारे जना लीन जाजो। तीसरा ने बोली कि या जनता सो जाए, आधी सोवे अर आधी जागे जना लीन जाजो। और चौथा ने या कह दी नी, अक ई नगरी को राजा मर जाए, दूसरो गद्दी पर बैठ जाए, जना लीन जाजो। या ही बात कही छे। कच कोई बात ना तम, कोई बात ना, बैठो, टट्टी पेशाब कर आओ और आराम से बैठो थे। भाई रोटी बनाए, रोटी खाएंगा ही। जब रात ने रोकणो तो सोई रात की टाइम से तो वा रात ने काया काटा सुलझेड़ी वाना। अब साहब दियो बत्तियां की टाइम हुई, शाम की टाइम में धूप बत्ती करी थी, दियो बत्तियां को टाइम तो वही छे। उन्हें दियो बत्तियां को टाइम हुई जना बोल्यो सुलझेड़ी, हाँ जी, कच पत्थर पे फूल चढ़ गो छे, थारा 100 रुपया ल्याओ सको छो जा कनार। सबा वा छूट्यो उंडा से। सो उंडे वा घरां पहुंच गो जना वा तो बस वो सींक से वो दीवा के लगा री थी, सींक। और वा गेट में जाता है, बोले, भाई मेरा 100 रुपया। हाँ जी, बोले, ले जाओ साहब। सो वा बैरबानी दियो जो दी घर को, और उन्हें 100 रुपया काढ़ और उन्हें दे दी। सो वा 100 रुपया ने लेर बड़ो राजी होतो आयो। क्यों? कि ले बा वाने मिले तो मिले, ने कोनी मिले, आपां ने तो मिलगा, आपणे तो छोड़, चिंता ही छोड़ दे। अब दूसरा का ठाव घल रियो, अक यार, उन्हें तो मिलगा, वा जाता है, कच के ढंग री बा? कच मूं तो दे दिया, जाता ही दे दिया, कच। कच जी थे ब्यालो करो। सो वाने चारवां ने रोटी टूक खुआ कनार आराम से और बिस्तरा बिछा दिया। कच जी खाटा पे लेट जाओ आराम से। अब उन्हीं ने 9, 9:30 की टाइम हुई जना थे जाणो तो रोटी टूक खा ले जना अपने हुक्को पाणी पी के ना सोबा की तैयारी तो वही छे। जब घर में से घर में आदमी बैरबानी जब सोवे छे ना, जना कवाड़ा ने बंद करी थी, कवाड़ बंद करके ना भीतर की आगळ लगाऊं छी। उन कहबो करे छी, काठ की घोड़ी लगाम सारे। जना बोले जी, अब एक काम करो, काठ की घोड़ी लगाम सार वाली छे, थारा 100 रुपया ल्या सको छो। सबा वा भाग्यो रात के 8, 9, 10 बजे। 9 बजे वा गयो जना साहब, वा सारो काम कर, बर्तन भांडा मांज बूंज, और बस वा तो कवाड़ा ने बंद करी छी, और वा खट गेट में खड़ो हो जा। अजी कच म्हारा 100 रुपया कद दोगा? अजी कच आ जाओ साहब, तैयार छे। सो उणने भी 100 रुपया काढ र वा। दो तो होगा बेफिक्री, क्योंकि वां तो पैसा मिल गया वां का। अब वो दो के गटर पटर लाग री कि यार, अब आपां ने पतो साला कस्से की मिलेंगे। सो जेड़ी बोली, जी सो जाओ आराम से, कोई दिक्कत कोना। सो गा साहब, अब फिक्स रात का 12 बजे छी। तो 12 बजे यार देखजो, अइयां भी मत समझजो कि जनता पूरी सोगी। जिन दिन सो जाएगी ना जनता, थारे सबने मालूम छे कि जिन दिन जनता सोगी ना, तो पीछे कुछ भी लेणा देणा कोनी छे। ये तो एक रात को बासो ले रिया जी, पर्दो छे खाली कि भाई थोड़ो आंख मीच लियो, ने रात और दिन एक हो रियो छे टाइम तो। सो साहब आधी जनता सोवे छे, आधी जनता ते जाणो चाले छे। अब साहब अब 12 बज्या, जणा का जब भाई जा, आधी जनता सो री छे, आधी जनता जाग री छे, तेरा 100 रुपया लिया। जणा साहब वा उंडे जा कनार और 12 बजे जा रो कवाड़ा ने खुड़काया। जणा खट वा बैरबानी खड़ी हुई, बोले, बोलो जी। बोले, जी मेरा 100 रुपया। घड़ी काढ न देखी, 12 बज गया। गट दे उणने भी काढ र दे दी। तीन होगा फ्री, सो गा र अब वो के मन में चौथा के, अक यार या कोई जरूरी थोड़ी छे कि इण नगरी को राजा मरे तो मरे ने कोन मरे। यार, वा राजा कद मरियो और कद दूसरो राजा गद्दी पर चढ़ेगो, साला उनका घंटाळो को और दूसरो। सो साहब सवेरे उठ्या, अपना उठ के ना टट्टी पेशाब कर आया, चाय पानी पी लिया और अब मालिक सूर्यदेव अपनी किरण फोड़े छे कि सूर्य नारायण निकले हो ना, लाल बादलो तो वही छे। सो उणी ने वा किरण फूटी, वा सूर्य नारायण महाराज जरा सो दीख्यो, जणा सुरजड़ी बोल्यो कि जाओ साहब, पृथ्वी का मालिक खड़ा हो गया, राजा महाराज देखो वा खड़ो होगो, आप 100 रुपया ल्या सको। सो उंडे बा कनार जा कनार बोल्यो, भाई राजा जी गद्दी पर बैठ गया, दूसरा म्हारा 100 रुपया कच ले जाओ साहब। चार वां ने 400 रुपया मिल जाए छे, वो चारों का चारों घर आ जाए छे। केड़े? सुरजड़ी का। हाँ जी, के जब बोलो के साहब म्हारा चारों का 400 रुपया म्हाने मिल गया और अब कहे सुरजेड़ी जी बोलो किस किएगा। बोलो जी बात या छे कि या गांव छे सुरजेड़ी, अड़जेड़ी, और अड़जेड़ी गांव का मायने मेरो एक ही घर छे खाली सुरजा बा को और सुरजेड़ी छे मेरो नाम। अब मैं थाने या तो कह दूं, अक तम जाओ, तो थे हो सको कि तो गैला में भी गांव के बाहर जितने थाने मैं नहीं काढूंगा ना, जितने मेरे भी तसल्ली कोनी हो सके, क्यों थाने कोई भी आदमी ख्या में भी अड़ जा सके छे। सुरजेड़ी जी बोल्या, सुरजेड़ी जी, थे म्हाने कहीं भी करके गांव के बाहर तो थाने करणो ही पड़ेगो। तो वा चारों मान बयान वो सुरजेड़ी जी साथ जा कनार और गांव के बाहर करी छे और गांव के बाहर कर कनार बोल्यो सुरजेड़ी जी, अक आराम से तम चारों मान भी अपना गांव में जा सको छो, म्हारी ल्यो राम राम साहब। तो वे साहब चारों का चारों कमा कनार और सुरजेड़ी से कर राम रमीर वो जाए छे अपना घरां ने और सुरजेड़ी जी अपना घरां ने आ जाए छे। तो कैलाश जी का यह किस्सा छे। तो देखो भाई, बढ़िया किस्सो कह्यो छूं, किस्सो सुन ल्यो और आगे थाने धार्मिक किस्सा मिलेंगे। अब तक तो मैं थाने चुटकुला फुटकुला खाबो करूँ छूं, बहुत ही धार्मिक किस्सा मिलेंगे थाने आगे देखियो। पण इन्हें लाइक कर देबो करो जरूर। या मेरी चवास छे कि जब तक थे लाइक नहीं करोगे ना, जब तक मुझे मजो नहीं आवे। कोई भी मिस्टेक हो जाए तो मेरे को तुरंत आप खबर करोगा, कैलाश जी थारे मिस्टेक आ रही, मैं तुरंत उस चीज को जवाब देबा तैयार छूं। तो ल्यो राम राम जी। देखो भाई लोगों, मैं किस्सा चुटकुला थाने बहुत कह रह्यो छूं और मेरी चवास है कि वो शनिवार वालो काम तो छे कोनी मेरे कने कि भाई कैलाश जी का शनिवार ने चुटकुला आऊंगा, वो चुटकुला वालो शनिवार वालो हाल कोनी छे मेरे कने। मेरे कने तम डेली एक चुटकुलो लिया जाओ, किस्सो ले लो, चुटकुलो ले लो, मैं डेली को एक दे रह्यो छूं थाने आराम से। बाकी एक ध्यान जरूर राखजो, जो वो फोन में नीचे बटन आवो छे एक लाल रंग को, उन्हें जरूर दबा देबो करो।